அனைவருக்கும் எஸ்பி ஸ்லோகாசின் இனிய வணக்கம் அம்மனுக்கு உகந்த நாட்களான செவ்வாய் வெள்ளிக்கிழமைகளில் துதிக்கக்கூடிய துர்கா அஷ்டகத்தை இப்பதிவில் நாம் பார்க்கலாம் ஸ்ரீ குருப்யோ நமகாயினி மகாமாயே கட்க பானதனு கட்க தாரிணி சண்டி ஸ்ரீ துர்காதேவி वसुदेवसुते काली वासुदेवसहोदरी वसुन्धरश्रिये नन्दे दुर्गादेवी नमोस्तु ते योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गादेवी नमोस्तु ते शङ्खचक्रगदापाणी शाङ्काध्यायुधभाघवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गादेवी नमोस्तु ते ऋग्यजुस्सामाधर्वनाश्चतुः सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्रामी दुर्गादेवी नमोस्तुते। ते वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथसहोदरीं वृष्णीरूपधरे धन्ये दुर्गादेवी नमोस्तु ते सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गादेवी नमोस्तु ते अष्टबाहूमहासत्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गादेवी नमोऽस्तु ते दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितोऽयप्पटेन्नरः सर्वकामवाप्नोति दुर्गालोकं स गच्छति इति श्री दुर्गाष्टकं सम्पूर्णम् இது போன்ற ஸ்லோகங்களுக்கும் ஆன்மீக விஷயங்களுக்கும் நம்ம சேனலை சப்ஸ்கிரைப் பண்ண மறந்துடாதீங்க நல்லதை நடக்கட்டும் நன்மையை பிறக்கட்டும் நன்றி வணக்கம்